चलो तनी हाली हाली करो बाबू। हो गए चल हाय हाय देखो आज सब खाली होई खाली बाबू सब जाई यार। तो चलो तब शुरू कर दिया तो पति बता गई पहला 1000 चलिए 1000 और रहल 1000 हमरो रहा हाय हमरो 1000 हाय दाब दई से ऐसे दबा हवा बहुत हमरो 1000 1000 होई रहल हमार 2000 बाहो बा पहिलो 3000 हमार ओए हमरो बाती यार लेका ढेरी अरे आज पूरा ही आओ लगाओ। जितना लौका था सब हमरे आओ मोह। जाई जाई हमरो 3000 तो 3000 हो गए 5000 रहल बस 5000 हां पहिलो 10000 लगाओ देखे लगलो पैक बा बस हो गए सिपाही ने सब जीतने का खत्म हो गेलै यही बरा हाँ भाई हमरो पहले जीतते का 10000 10000 हां 20000 रहल हमार आज बताओ बढ़िया है पहिला बाबू 30000 ये के 30000 लगा दे हाँ 30000 काल भे बोल अरे लगाओ अबे मालूम चली बुझो तरो तीस हजार रुपये हाँ हो रुक जा निकाले तो लगाओ हमार 40000 बस बाबा राहुल के देख ले तो सब एक बार देखी हाँ, पसीना में लगल का हो ये झुकू के मुस्कान न देखाई आई है जा बड़ा मुस्कियात है ना प्रमोद जाए वाला बा प्रमोद हाँ 50000 और कुछ बा और कुछ बा बा हैं ले आई 50,000 पर शो करी 50000 लगबा हो से का कितना के लेले रहलै हो ए बाबू महंगा बाई 1,20,000 के हो होई लगा दी छोड़ी वही 50000 भी हो लग जाई लगा 100 करा सो सो शौक है हां करो सो करो हाय ले हे हाय ला अच्छा हाय ला रुका हे जाओ पहले हां अब श्रीकांत तू सो तोरो बका हो हाय लेखा देखला हां देखो नहीं अरे एकरी आगे देखी दिखाओ हाय देखी ओहो देखला प्रमोद एकरी आवा तो तोर खराब कर सब ले जात रहला ले जा हाय देखो छुया बात को ए रोक अच्छा रहो ओए, देखाई हम ना देखे देखाई हम यहाँ काहे का खातिर जोड़ा बा हम जन कल्याण खातिर बैठल बनी प्रमोद ये का श्रीकांत ये तो तीसर का ना हुई दूसर का देखो ना का होई जा सब आई दासा सामने का देख के आइलो नी और कुछ बा प्रमोद हवा निकल गई लगाओ ना होखे तो बा कुछ रली आप रुकी का रुकी यही जा रुकी हम आवत नहीं बस ले कहाँ से घर से 5 मिनट में गई नहीं अच्छा। 2 मिनट में होई आओ जाएम जाओ एकदम न जाए मर्दे की जुबान एकदम बस खिसियाल बड़े का ए मोबाइल बढ़िया मोबाइल है देखो जा श्रीकांत
ठीक है कोई 1,20,000 किलो बनी का मोबाइल हो अच्छा ए सिकान हां कहलो कि 5 मिनट में आवत नहीं हुआ 1.5 घंटा हो गई अब इन लोग तो नहीं कौन हैं ओए हे लगता हमरा नहीं लगा तो अब कहाँ से वही सारा ले लेनी सब का भाव करा लगे हैं का कह चल जा चला गया हैं चला गया चलो छोड़ो हाँ हाँ आवत नहीं हम के रास्ता में मानी ई बुढ़ऊ में इतना ताकत आधा घंटा में पहुंच जाए ए हाँ भाई ठीक बा तो हमको हो जा छोड़ दबा रुको अब फोन करता नहीं का प्रमोद तो हो जा छोड़ दबा हमको बगीचो में बड़ी परेशान बड़ा कोनो बात बका हो ए कोनो परेशानी के बात नहीं है बात नहीं है तो हो जा बा उतनी आओ उतनी चलो ना अरे तो बतावा छोड़ देता नहीं का दिक्कत बा ए हो बुढ़ऊ नहीं खो हाँ अरे आज हमारे 50,000 जीत ले माने उहे हम आज सोचतन कि आज कैसो हम कोनो हालत में जीतम तो जीतम मैंने जुआ खेलल ना छोड़ल का तू हो ए हम रोज थोड़ी खेली ले आज तनी को खेल ली ले आज तनी 50,000 हमार जीत ले माने अब हमरा दिमाग आज खराब बा यानी फिर पैसा लेके चल दल खेले हनु पैसा नहीं ले ले अच्छा ना तो बिना पैसा के फिर जुआ खेलबो अरे कोई नहीं है घर है अच्छा अब कुछ रहल है ना हाँ तो मेहरा से मंगलसूत्र ओकर चुरा के ले कोई नहीं आज मंगलसूत्र के मारे गंगा मंगलसूत्र लेके चल दल जुआ खेले ए भैया तू अभी बुझत नहीं एकर ताकत ई जहां रखा जाला नु ई मेहरारू का मंगलसूत्र हाँ। जहां रखा गइल तहां जीत पक्का बा मेरे तो ज्ञानी हो गेल बड़ा हो मेहरारू के मंगलसूत्र जुआ में रखा जाई तो तू जीत जेबा नु हां इतना ही में पावर बा जान तर का हो कौन चीज ई जान तर का हो मंगलसूत्र ई के पहिरला के अरे अपन मेहरारू पहने ले तू ही पहिनौला होकबो हां ई पति के लंबा उम्र खातिर पहिनल जाला पति खातिर पहिनल जाला ई प्रेम के प्रतीक ह ई पति के रक्षा के प्रतीक ह ई सुहागन के निशानी ह भैया अभी कुछ ना समझाओ हमके लेके चलो जब एगो काम बा। पहुंचावो। हम तारा के हई मंगल सूत्र लेके जाए ना दे तुम अपने मेहरारू से प्यार करला हां करबे करी माने लो अरे मानला के बात बा तो जब माने लो आ तहार पत्नी ई मंगल सूत्र तहरा खातिर पहिरेली आ तू एकरा के लिए तारा जुआ खेले खातिर ई मर दिया तारा तनिको लाज नहीं लागत का तू 7 फेरा लेलो वचन देहलो मांग में सिंदूर भरलो मंगलसूत्र पहिनौलो और आज ई मंगलसूत्र लेके जुआ खेले चल देलो ई मर दिया तारा चुल्लू भर पानी में डूब के मरे के चाहिए हाँ जुआ जुआ में बड़ा बड़ा महारथी लोग ना जीतलो तू जीत के अब बहुत कुछ कर लेबो अबे 50,000 के हार कइलो आ फिर ले तारा मंगलसूत्र धरे खातिर हां और दिया तारा त तनिको कुछ बुझात नहीं के हो साफा एकदम निर्लज हो गेल बड़ा ऊ पत्नी के मंगलसूत्र ले जौन पत्नी तारा के जान से भी बढ़ के माने ले भगवान माने ले आ भगवान हो के अले तारा मंगलसूत्र जा ल ले ल लेके जा ना ले जा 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 आज बहुत हमारा आगे खोल बढ़बो बहुत आगे बढ़बो तार लइको होई अस वो सुनिया से कि पापा मम्मी के मंगलसूत्र बेच के जुआ खेल ले जा बहुत बहुत बढ़िया जा ना भैया आज के बाद ही कान पकड़ा था कसम खाता नहीं कि आज के बाद हम जुआ ना खेलो आज हमारा आँख खोल देलो भैया तू आँख खोल दे देखो जुआ खेलल बंद करो जुआ खेलबो जीवन में कुछ हासिल ना होई आज मंगलसूत्र बेचे तारा काल जमीन बेचबो परसों घर बेचबो नरसो हो सकी तो पत्नी की बेच दे जुआ ना खेलल जाला मेहनत करो मेहनत से कमा आ मेहनत से कमा के कुछ करो जुआ से कुछ ना होई जुआ में दिन प्रतिदिन हारत जेबो ऐसा समय आई कि खुद तू अपने आप के भी बेच देबो दोबारा जुआ मत खेलियो माफ कर दो माफी का बात भाई यार जुआ अब मत ऐसा खेलियो। गलती ना करो हाँ, आज जुआ हमारा मत आँख खोल देलो भैया जौनिया तेजी से अइला ह ओहिना तेजी से चलो जा हाय रे जवान लोग अपना पत्नी के मंगलसूत्र भी रख के जुआ खेलल